सघे शक्लियूं नथियूं बदिलजनि इक़रार जे करे शक्लियूं नथियूं बदिलजनि इक़रार जे करे नाराज़ रब न थींदो पंहिंजे यार जे करे। दोस्तों जी तो अज मूं नाचीज़ अदना के हकी फ़कीर के तॾे ते सिंध लेवल ते मक़बूलियत माणींदड़ असां वटि अदी समीना ईअं सम्झो त जेके बि असांजा नातख़ान असांखे छॾे विया असांजे मौलूदनि खे दुनिया छॾे विया जीअं मरहूम हाजी ग़ुलाम नबी मैसर आहे मौलूद ज़िंदा आहिनि। पाण फरमायूं त मुंहिंजे महबूब जी सना लखे ॻाईंदा हिकिड़ा ईंदा त वरी ॿिया ईंदा सभु ॻाल्हि सची आहे छो जो अदी समीना जहिड़ो आवाज़ु वरी असांखे पोइ यादि में वठी वियो तक़रीबन ऐं इहे अदी जा असां ते नख़ एहसान जन असांखे टाइम ॾिनो ऐं अदी सां बि ॻाल्हाईंदासीं गुफ़्तगू कंदासीं अदी असां शौकत ॾाढो सुठो लॻो तमामु सुठो लॻो एॾी इज़त मिली जो तमामु दिलि ख़ुशि थी वियो ऐं माशाअल्लाह एॾो सुठो लॻो आहे असां सुठो वसे तो सरदार जे करे सभु को सुठो वसे तो सरदार जे करे नाराज़ रब न थींदो पंहिंजे यार जे करे नाराज़ रब न थींदो पंहिंजे यार जे करे। इंसान बेक़दुर जाने न तो सघे ॻाल्हियूं दिमाग़ में ही आणे न तो सघे इंसान बेक़दुर जाने न तो सघे ॻाल्हियूं दिमाग़ में ही आणे न तो सघे शक्लियूं नथियूं बदिलजनि इक़रार जे करे शक्लियूं नथियूं बदिलजनि इक़रार जे करे नाराज़ रब न थींदो पंहिंजे यार जे करे। जो बि माशाअल्लाह आवाज़ तमामु सुठो सभिनी खे गुज़ारिश कंदमि पंहिंजे अदड़नि खे भाइरनि खे भेणुनि खे त अदा शौकत बि सुठो नात खाना त उनखे बि ॿुधो त माशाअल्लाह छा त उनजी आवाज़ अल्लाह साईं ॾिनी आहे ऐं छा त उनखे अल्लाह साईं रंग ॾिना आहिनि माशाअल्लाह सुठा हिननि जा नात